खमामि, खमामि, खमामि। यमहं वदामि तं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं परिपुण्णं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। तिसरनेन सह पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेत्थ। बुद्ध धर्म संघ धयागु कमिटी ला? जुम पुचः, जुम पुचः। आः थ्व जुम पुचःया पाखें हे थ्व बुद्ध पुजा, धर्मदेशना या भोजन दान कार्यक्रम जुयाच्वंगु धायेमाल। जुम कार्यक्रमया नं गुलि दत? 4 वर्ष थ्यन। 4 वर्ष जुमय् छु छु प्रोग्राम दु? सुथय् सुथय् धर्मदेशना, ध्यान भावना, अझ दक्व कार्यक्रम जुयाच्वंगु, निरन्तर रूपमा चाहिँ नि व कार्यक्रम सञ्चालन जुयाच्वंगु। जिं मथूगु, जिं नं न्यने माल नि, बाखं जक कने धयागु छु हे खः ला। कार्यक्रमय् छु कथं जू धयागु मस्यूनि जिं। थौंकन्हय् मोबाइल दुगु कारणं यानाः भन्ते नापलाः वयाः खँ ल्हाये धयागु मरु का। छखें सुविधा दुसा छखें तापाना वनीगु का। भन्ते जिपिं थथे थथे वये धयागु, छाय् वये धाःगु, छुकिया कारणं वये धाःगु मतिइ वइगु का। थ्व कार्यक्रम दय्केबलय् धयागु हो। न्हापालाक छकः बिहारय् वयाः भन्ते नाप सम्बन्ध तयाः खँ बांलाक थुइकाः याःसा व ज्याझ्वः बांलाइ का। गय् भुवन, जिं धयागु मिले जुल? मिले जुल ला? आः फोन यात, जिं मफयाच्वनीबलय् लाइ, अले मफयाच्वनीबलय् का फोन वल धायेवं फोनय् खँ हे ल्हाये मन दइ मखु का। व अनुपमा घरि घरि फोन यानाच्वनी वं। हला? गुबलें ग्वतुलाच्वनी, गुबलें छु जुयाच्वनी, म्ह मफयाच्वनी, अले फोन याना हल धायेवं हे दिक्क जुइगु का। मानसिक दुःख मखु कि, शारीरिक दुःख ब्यूगु का जितः। अय्जूगुलिं आः नं धायेत ला न्हापालाक जिथाय् वये धकाः धाः, वये मते जिथाय्। छाय् वये मते धयागु स्यू खः ला? वये मते धयागु छु ले? थ्व बिहार 41 सालं स्थापना यानागु। यक्व हे बुद्ध पुजा याइपिं वल। यक्व वये धुंकल। बथां बथां हे वःपिं दु। तर जितः छगू मयः छु ले धकाः थौंपिन्त नं न्यंका छ्वयागु जिं। नये धुनेसात क्विन्स मार्क थ्वके जुयाः बिस्युं वनीगु का। थुगु जिं धयागु। नये धुनेसात पलख च्वयाः थ्व जिं छु ज्या याये माथें, जिं छु गथे याये माथें धयागु विवेक विचार मरु का। छम्ह जक व गेटं पिहां वं खने धुनेसात हे नये धुनेसात बिस्युं वनीपिं का। अले थन स्वइपिं सु ले? स्वइपिं सु? होटल मखु नि बिहार धयागु। बिहार धयागु होटल खः? होटल मखु। हानं मिथाय् मिथाय् बिहारय् स्वये, जिथाय् बिहारय् ला झन हे मछिं। बाखं मकनाः नये मछिंगु खँ कनाच्वनागु। जिथाय् बिहारय् साप हे मछिं। छाय् मछिं धाःगु बखतय् जि थन बनेपाय् 31 सालय् च्वं वयागु खः। 31 सालंनिसें कयाः म्हिगः तक धाय्‌का थौं धाये, म्हिगः तक दुःख सियाच्वना तिनि का जि। म्हिगः तक दुःख सियाच्वना। म्हिगः तले थाहां वनाबलय् 7:30 बजे जुल, च्या छकः दाय्‌का त्वने जिके आँट मवल। उपासक उपासिकापिं, 1 निसें कयाः Z तक जिं ज्या यायेमाः थ्व बिहारय्। थन दु संस्था दु, बुद्ध जयन्ती समारोह समिति दु, बाखं नि थ्व। बुद्ध जयन्ती समारोह समिति दु, बुद्ध जयन्ती समारोहया ज्या जक यायेगु गाः थनयापिनि। बौद्ध परियत्ति दु, बौद्ध परियत्ति कक्षा छगू सञ्चालन याये धुन गात का, सिधल का। छुं हे मरु। बोधिचर्या ज्ञानमाला संघ दु, ज्ञानमाला हाले सिधल धाये क्वचाल का। थ्व जिं धयाच्वना। उपासिका पुचः दु, जितः जलपान भोजन हइपिं, जलपान भोजन याके धुन सिल। ए बाबा, छलपोलपिं छेँय् च्वनाच्वंपिं खः। छिं छु छु ज्या यायेमाः? हँ? छलपोलपिनि काय् दु, भौ दु, सुसु दु, सुसु दु जिं मधया। यइ नि। आः थ्व बिहारय् काय् नं जि हे, भम्चा नं जि हे, माजु नं जि हे, बाजु नं जि हे। थुलि ला जिं धयाच्वना। हँ? माजु नं जि, बाजु नं जि, भम्चा नं जि, जिलाजं नं जि का। जिलाजं धयागु थ्व खः ला? दान काये खंगु जिलाजं का जि। बाखं कनीबलय् भन्ते का जि। ज्या याइबलय् ज्यामि का जि। अय्‌जूगुलिं बिहारया दायित्व धयागु थन कमिटी दय्‌का मतया का जि। मरु। कमिटी दु, विभिन्न मेमेगु कमिटी दु, तर कमिटीपिन्सं थःथः ज्या जक याइ। उके उपरान्त हाम्म ग्व हे थौं तक, थौं तक धाये सुनां सुं मसः, अय्‌जुयाः जिथाय् सुं हे वये मते धायेगु। वये मते जिथाय्। यक्व दु बुद्ध पुजा याये धइपिं प्रार्थना भन्ते जिपिं वये मते। न्हापालाक तुरन्त धाये वये मते। वये हो भन्ते, अय्‌सा ध्यान कुटी हुँ धायेगु। अन वंसा ज्या याइपिं दु, फुक्कं दु, थन वये मते। छाय्? याकःचां फुक्कं याये धयागु। थ्व उमेरय् 73 दँ दत उपासक उपासिकापिं जि। म्हिया तक हे लिमला। च्या छकः ला दाय्‌का त्वंकेपिं मरु। संघनायक हानं जि। न्हाचः अनुपमा धाल नि, भाग्यमानी जिपिं, छलपोलपिं भाग्यमानी, जि अभागी थें च्वं। हँ? त्यागी जीवनय् बाखंय् खः थ्व, थ्व जूगु घटनात कनाच्वना। जि छुकिसिनं हरेस मनइम्ह पतिक। आः थौं नं हरेस मनइ नि जि, हरेस मनइ या। यायेमाः धाल धायेवं शरीरं मब्यूसां तबि नं मानसिक बल ला का जि। थुगु वर्ष स्वंगू अपरेसन सिधल उपासक उपासिकापिं जि छलपोल समस्या। क्यान्सरया, प्रोस्टेटया, पिसाबया। थुगु वर्ष जक स्वंगू अपरेसन सिधल। तर थन वइपिन्सं सकसिनं जितः छु धाइ, भन्ते ला साप हे बांलाः च्वं न्हाचः नं धाल। भन्ते ला बांलाः खनी का। आः मेपिन्सं गथे गथे खन मस्यू, मखु ला, गथे गथे खनी थें क्यान्सर जूम्ह भन्ते आः ला मफु, तसकं मफुम्ह जुइ धकाः च्वन धकाः च्वनीगु ला मस्यू। जितः खन धायेवं सुनां हे बिरामी मधाः। अले बिरामी मधाःम्हय्‌सित ग्वाहालि याइपिं सु दइ? हँ? धिसिमिसि धा? बल्ला, व भन्तेत सुनां ग्वाहालि याइ? पहः काये मसः जि, त्वहः तये मसः जि। पहः काये सःसा ला ज्यू खः, त्वहः तये सःसा ला ज्यू खः, तर जिगु जिन्दगीके त्वहः तये व पहः काये छता मयः का जितः। गथे खः अथे हे धायेगु, गथे खः अथे जुइगु, जितः साप यः का। उपासक उपासिकापिं, अय्‌जूगुलिं थौं धर्म देशना क्रमय् जिं छत्वाःचा छलपोलपिन्त छु धाये धाःगु बते, जिगु शरीरं जितः ज्ञान बियाच्वं थें तुं थ्व हे ज्ञान छलपोलपिन्त नं आवश्यकता जू धकाः ताय्‌काच्वना का जिं। व छु ले धाःगु बखतय् थन बिज्याःपिं ल्याय्म्ह नं खन, ल्यासेपिं नं खन, बुरापिं नं खन, बुरीपिं नं खन। सायद थन बांमलाःपिं नं वयाच्वन जुइमाः, रोगीपिं नं वयाच्वन जुइमाः, तर इमिसं छगू थुइके माःगु छु दु ले धाःगु बखतय् जिं थःत थःम्हसिनं धयाच्वनागु। थौं तक जि धैर्यतापूर्वक म्वाये फुगु हे बल्लानाच्वना छु ले धाःगु बखतय् थ्व झीगु शरीर दु नि उपासक उपासिकापिं, बांलाक न्यँ ने, मखुसा मखु धा जितः। धाये माःसा धाः वसं ज्यू जितः। हँ? छलपोलपिन्सं गुलि नइ स्यू ला? 75 नइ? 45। छाय् नइ? छाय् नइ? बल दय्‌केत खला। धिसिमिसि थाय्‌केत। प्यक्व प्यक्व, प्यक्व प्यक्व नं म्वाल धाय्‌का, छकः जक नल धाय्‌का। न्ह्याबलें नःसां तःपिं प्वाः जाय्‌के माल, नयेपित्याक झी च्वने मफु। थ्व प्वाः छगःया निंतिं झीसं गुलि नये धुन छकः लुमंका स्वःसा, 80 वर्ष क्यंपिसं छकः लुमंकी, 60 वर्ष क्यंपिसं छकः लुमंकी, 40 वर्ष क्यंपिसं छकः लुमंकी, 30 वर्ष क्यंपिसं छकः, 30 वर्ष क्वय्‌पिं थन स्वये दइ थें मच्वं का। दु ला? हला। का दुसा इमिसं नं लुमंकी। 80 वर्ष दुपिसं निसेंके 25 वर्ष तक दुने च्वंपिसं छकः लुमंके नु, झीसं गुलि नये धुन जुइ। गुलि नये धुन झीसं? गाः ला? च्वय्‌लं क्वत छ्वइ, क्वय्‌लं पित छ्वइ। मखु? नयाच्वना छाय् ले धाःगु त बल्लाके निंतिं। बल्लाके निंतिं। आः छलपोलपिसं थन बिज्याःपिं सकसिनं छकः धा। सकलें बल्लाःपिं खः ला ले? सकलें बल्लाःपिं खः। का बल्लाःपिसं छकः ल्हाः छकः ल्हुना क्यंसा जितः, जि ला बल्लाः भन्ते, जि ला धिसिमिसि धाः, जि ला न्ह्यागु ज्या यायेत नं लिचिलिम्ह मखु, न्ह्यब्वाइम्ह खः धकाः धाये फुपिं छम्ह दुसा ल्हाः छकः क्यं, साधुवाद बी जिं वइत। भ्वंने धाइ ला लासा? हँ? थ्व जिं छाय् धयाच्वना धाःगु बखतय् मेता कारण मखु उपासक उपासिकापिं, भगवान बुद्धया इलय् गृह त्याग यायेत भगवान बुद्धं कना बिज्याःगु ज्ञानया खँ न्यना, अहो, भगवान बुद्धं ला ज्ञानया खँ कना बिज्यात। वसपोलया ज्ञान ला सम्पूर्ण दुःख मुक्त जुइगु। दुःख धयागु ब्या, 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 ब्या भतिचा हे मदइगु कथं समस्त सम्पूर्ण दुःख मुक्त जुइगु ज्ञानया खँ कना बिज्यात। व ज्ञान जिं न्यनागु अनुसारं गृहस्थी जुयाः चाहिँ जि व सम्पूर्ण दुःख मुक्त जुइगु ज्ञान मार्गय् वने फइ मखु धकाः मतिइ तयाः किजा मिस्तय् वनाः बिदा काः वंका, ताःहाकः याये मखु जिं थ्व। किजा मिस्तय् वनाः बिदा काः वंगु बखतय् किजा मिस्तं धाः, थः दाइयात, दाइ, आः ला छपिं ल्याय्म्ह तिनि। छु तिनि? ल्याय्म्ह तिनि। आः थन जिं तुक्का नके मानि नि हानं। आः ला जि छु तिनि? छपिं ल्याय्म्ह तिनि। धर्म द्यः गुबलय् याइ स्यू ला दाइ? तुतां छुइबलय् का यायेगु। सँ तुया वइबलय् यायेगु, ख्वाः ह्यइह्यइकुना वइबलय् यायेगु, शरीरय् बल मन्त धाःसा यायेगु का दाइ। धर्म द्यः। ल्याय्म्हयागु बखतय् नयेगु, त्वनेगु, मौज यायेगु, चाःहिलेगु, मनं छु छु धाल व व यायेगु का दाइ। आः नं भिक्षु जुइ धयागु दु ला? धाल। आः झी समाजय् मयाःपिं मदु ला धइपिं? हँ? दइ। आः नं दइ झी समाजय्। लासा छलपोलपिनि काय् भन्ते जुइ वइ धाल धाःसा, ए बाबु, आः नं जुइ ला? जुइ मते धाइ ला? ब्याहा याये मानि, जिमि छेँमचा स्वये मानि, नानीचा वइ ला, बाबुचा वइ ला स्वये मानि धाइ ला? ज्ञान दुपिन्सं धाइ मखु थ्व। मूर्खतय् थ्व इच्छा। अय्‌जूगुलिं दाइमिसं धाःगु, जिगु नुगलय् छाप जुयाच्वंगु उपासक उपासिका, थौं जि नं बिरामी, जिगु शरीर नं व हे अवस्थाय् तिनाच्वंगु कारणं धयाच्वना, जरा जर्जरिता होति हत्थपादा अनस्सवा। यस्स सो भियतत्थामु कथं धम्मं चरिस्सति। हे किजा, जब बुरा जुइ, जरा जर्जरिता होति, बुरा जुल छु जुइ? छलपोलपिन्सं छकः धयाबिज्याःसा बुरी जुल छु जुइ झी? छु जुइ? जीर्ण जुइ, जीर्ण। जरा जर्जरिता, जर्जरिता जुइ। भ्वाः भ्वाः जुइ धाःगु। बुरा बुरी जूलिसे छु जुइ वइ? भ्वाः भ्वाः जुया वइ। सिं, किलं नइगु सिं छलपोलपिन्सं स्यू ला? छु सिंयात किलं नइ? हँ? हला? व सुदर्शन विहारय् न्हापा जि च्वनाच्वनाबलय् विहार ल्ह्वने माल धकाः 9 बाई 12 फुटया निलः का। निलः। अले जि पलि उबलय् ला जि बल्लाः, पलि वन, व अय्‌प्वः धइ ला छु धइ, धमाधम लिकन। अले व निलय् द्यने 16 गते गयाच्वनागु का जि ज्या याये। तःग्व। छुं जुइ। व ला दुने, दुने, दुने फुक्क भ्वाभ्वा जुइ, किलनय् भ्वाभ्वा जुयाच्वन खनी, कुतुं वः का जि ला, क्वःया। जि क्वय् जक मथ्यं का। व निला नाप ज्वनाः वने याना ठ्याक्क थासय् लाः का। अर्थात् झीगु शरीर धयागु नं भ्वाभ्वा सिँ थें याःगु हो। पिने ला स्वइबलय् छलपोलपिन्सं भन्ते ला न्ह्यू ख्वाः व उखुन्हु नं विमलं जितः छु धायेवं स्यू ला, भन्ते ला स्वइबलय् ह्यान्डसम हो। जि ह्यान्डसम जू। जिं धयागु मखु, माइकं धाः। भन्ते ला स्वइबलय् ह्यान्डसम हो। बिरामी थें मच्वं धयागु मरु, अन न्यंपिं दइ थन वःपिन्सं। थ्व जिं छु धायेत स्वना ले धयागु भक्त उपासक उपासिकापिं, दुने व पिने झी पाः धायेत स्वना। दुने पिने पाः। आः जि बाखं कनाच्वना बमलाः थें च्वं, जि छलपोल स्वये ला। च्वं ला? मच्वं। सः नं तःसः, उके माथि माइक दु। ओके। थ्व झीगु शरीर छु जुयावनी शरीर ले धाःगु भ्वाभ्वा जुयावनी शरीरं। व जि स्वयाः बुरा मते च्वं, हुँ तुयु सँ दु मपति। नां छु ते उपासक? भाइराजा गुलि वर्ष दत? 78, जि स्वयाः 5 दँ थकालि का। भ्वाभ्वा, भ्वाभ्वा शरीर जुयावनीगु कारण यानाः थःत थःम्हसिनं न्यनेगु। सुनां सुयाके न्यनेगु? थःत थःम्हसिनं न्यनेगु। थःत थःम्हसिनं न्यनेगु, थःत थःम्हसिनं लिसः कायेगु। यदि छलपोलपिनि धर्म याये मन दुसा, बुद्ध धर्म संघ जुम चले यानाच्वंपिं खःसा, हे। थःत थःम्हसिनं न्यँ, थःत थःम्हसिनं लिसः का। व छु ले? जन्म काल धायेवं छु जुइ? बुढा जुइ। सत्य वचन बुद्धया। ओके, थःत थःम्हसिनं छकः न्यँ। जिं न्हाचः छलपोलपिन्त गुलि नये धुन धकाः न्यना नि। गुलि नये धुन, गुलि नये धुन। जितः जिं धयाच्वना, थ्व शरीर, झीगु शरीर स्वार्थी शरीर, मेपिं सुं हे मखु थें च्वंक जिं स्वइबलय्। व स्वार्थी, नके फुसा जक थः धाइम्ह धाइ नि। चां नं न्हि नं द्यना, क्यानुसा द्यना, भिटामिन वासः नया, छु छु नया, थ्व शरीरयात ब्वलंक ति, थ्व शरीरं झीत छु यात? हँ? छु यात थ्व शरीरं? म्वाये चिंक ला मखु ला? म्वाये चिंक स्यू ला? म्वाये चिंक चाः ला? ई का च्वं झीत। चाः ला उपासक उपासिकापिं? अय्नं झी छुकी लगे जुया? जि व जिगु। जि, जिगु। झी म्वानाच्वनागु हे जि, जिगु। जि, जिगु धाधां, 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 धाधां वसपोलं चस्मा तये धुंकल। जिगु मिखा। चस्मा तःपिं छकः स्वःसा, चस्मा तयेत न्यंसा। मिखा जिगु अधिकारय् दु ला? जिगु अधिकारय् दुसा ला मिखा त्यलाना वये माःगु नि। मरु। झीगु शरीरय् अज्याःगु छता चिज मरु उपासक, छिमिसं छपु हे जिं धाये थें तये मफु। का तया क्यंसा। छिमिसं छपुयात झीसं थःम्हसिनं धयाथें तये मफुगु शरीर झीसं घाना जुयाच्वनागु दु। झीपिं छुकिया लागि म्वानाच्वनागु? धयाबिज्याहुँ, धयादिसँ, छुकिया लागि म्वानाच्वनागु झीपिं? थौं साक्क नयाः आः ला गात धाइ ला, व थें हानं कने नयेमानि। साक्क नयेवं गाः ला, छक्क नयेवं मगाः। हला? जि, जिगु, अले मेगु छता थपेवं मगाः नि। मानि, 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 मानि धाधां जि वसपोलयात नं म्हस्यू, वसपोल गथे जुइ धुंकल। ल्याहां मवंनिसें म्हस्यूम्ह जि व। खः ला उपासक? आः गय् जुइ धुंकल स्वसा वया ख्वाः। नुगलय् स्याकाः बिज्याये मते हानं। जिगु खः ला? खः ला? रोग। थ्व जिं धायेत सना छु ले धाःगु बखतय् भगवान बुद्धं ज्ञानसः बियाबी अनित्य लुमंकी। आः वय्कः अनित्य, अनित्य लुमंकी। थ्व शरीरय्, थ्व जिगु शरीरय्, थ्व जिगु म्हय् नित्य धयागु छु दु? धाःगु बखतय् छता अज्याःगु चिज झीसं लुइके फइ मखु। नित्य धयागु थ्व फुक्क अनित्य। अनित्ययात नं झीसं छु यानाच्वना? नित्य भाःपियाः ब्वाँय् जुयाच्वन। अय्‌जूगुलिं व ब्वाँय् गुलि जुइ धुन धकाः न्यंगु बखतय् भगवान बुद्धं लिसः बिया बिज्याः। थ्व संसार सृष्टि गुबलय् जुल, थ्व संसार प्रलय गुबलय् जुइ, व धाये फइ मखु। सृष्टिकाल नं धाये फइ मखु, प्रलयकाल नं धाये फइ मखु। सृष्टिनिसें कयाः, मतलब गुलि जुल उके दुने, झी गुलि जन्म काये धुन? झी गुलि जन्म काये धुन? आः छलपोलपिन्त जि बाखं कनेबलय् धायेगु ला, झीके ला स्मरण शक्ति मरु। छलपोलपिं सकलें मांया गर्भय् च्वनाः बिज्याःपिं खः ला कि मखु? खः। मांया गर्भय् च्वंबलय् सिया छु दुःख जुल धकाः जिं न्यंसा छलपोलपिन्सं छु लिसः बी? छु लिसः बी? मस्यू। व नं मस्यू। झी मांया गर्भय् च्वनाः वयापिं ला खः नि, खः ला कि मखु? त मांया गर्भय् च्वनागु बखतय् गु झीत दुःख जूगु खः, व दुःख झीसं चाः ला? मचाः। अले व ला मचाल म्वाःल का। जन्म जूगु बखतय् च्वाँय् च्वाँय् छाय् ख्वयु? भ्वाँय् भ्वाँय् छाय् ख्वयु? मांया गर्भं पिहां वइबलय् न्हिला वःपिं दु कि ख्वया वःपिं दु? व ख्वःगु छलपोलपिन्सं लुमंका तये फु? ल्वःमन। खिच्वःके बुतुबुलाच्वन, ल्वःमन। अर्थात् जिं धायेत सना छु ले धाःगु, थुगु जन्म याःगु हे झीके लुमंका तये फइगु शक्ति मन्त धाःसा पूर्वजन्मया खँ झीसं छु सी? खः ला? अय्‌जूगुलिं भगवान बुद्धं धया बिज्याःगु दु, जि, जिगु व मानि धकाः धाधां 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 संसारया भवचक्रय् चाः युयु युयु अल्याख जुइ धुंकल। अय्‌जूगुलिं भगवान बुद्धं धया बिज्यात, भिक्षुपिं, छिमित दुःख मयः खः धइगु जूसा जिं कनागु ज्ञानया लँपुइ हुँ। जिं कनागु ज्ञानया लँपुइ वन खः धयागु जूसा थासय् अवश्यं थ्यनी। जब थासय् अवश्यं थ्यनी, अले सम्पूर्ण दुःखमुक्त जुइ। नत्रसा छलपोलपिन्सं आः ला बिहारय् वयाच्वंपिं भचा कम खन। अय्‌नं झीसं स्वः खनी। अन करुणामयथाय् वनेबलय् इता गुलि च्याकी झीसं? लगंख्यलय् छु धाइ? जात्रा छु जुइ झी? अन गुलि इता च्याकी? आश्चर्य चाकल, ह्वाना ह्वाना कुँ छ्वय्‌काच्वनी, ज्ञान छप्ति काइ मखु। इता छ्वय्‌केगु जक बुद्धि दु झीके। इता च्याकेगु जक बुद्धि दु झीके। तर दुःख मदइगु ज्ञान बुद्धं कना बिज्याःगुयात झी सुयां हे वास्ता मरु। अय्‌जूगुलिं ताःहाकः नं कने मखु उपासक उपासिकापिं, सार संक्षिप्त रूपं धर्मदेशना थन हे क्वचाय्‌का छ्वय्‌का जिं। 50 वर्ष। 50 वर्ष। आः विशेषं जिं नं न्ह्याबलें लुमंसे वःम्ह कित्तिसक कोख। उपासक उपासिकापिं न्हाय्‌पं बियाः छकः न्यँ, कित्तिसक्को। व श्रामणेर जूसांनिसें म्हस्यूम्ह जि का। अले जिगु प्रति नं प्रगाढ श्रद्धा दुम्ह पति का कित्तिसक्को। बोधिसेन भन्ते धाःसा साप हे यःम्ह का व। थाइल्यान्डय् थ्व हे प्रोस्टेट क्यान्सर जूगु बखतय् आः छु धाये छलपोलपिन्त खला, जि खाताय् थसपाय् द्यनाच्वना। भन्ते छुं हे धन्दा कया बिज्यात जिपिं स्वम्ह भन्तेपिं दु। सुमंगल दु। का व धम्म सुधाल वसें उयो नां लोभन। अन वया सुमंगल दु। जिपिं स्वम्हसिनं पालंपाः च्वना छपिनि अपरेसन याइगु बखतय् पालंपाः च्वना सेवा याये धाः मखु। अले आः जिगु छकूचा खँ कने यः ला? ने? बाखं मखु, छ खँ थ्व। अले जितः अपरेसन यायेत जि दय्‌नं धाये धुन, भिआइपी कथं अपरेसन यायेगु निर्णय जू। भिआइपी कथं अपरेसन यायेत निर्णय जू। बिल च्वयाब्यु, 1,48,000 बाथ च्वयाब्यु। व प्रोस्टेट ग्वः नं लिकायेगु, क्यान्सर जुयाच्वंगु ग्वः नं लिकायेगु धाःगु। अले अन च्वंम्ह भन्ते दत्तजीव भन्ते नं जिं यक्व लुमंकाच्वना। व अपरेसन याये धायेसातं हे जितः स्वयाच्वंम्ह क्लिनिकय् च्वंम्ह डाक्टरयात व डाक्टर जि नापं स्वया हो। व निगू ग्वः लिकाइ, झीगु भाषां धयागु खँ नि थ्व। निगू ग्वः लिकाइगु बखतय् साइड इफेक्ट दइ ला कि मदइ धकाः न्यंगु बखतय् व डाक्टरं तप्यंक खुया खँ मल्हाः वं धाये फइ मखु जिमिसं। व नसा चाइगु बखतय् चिचिपुं हिन्नु थें ला छु धाइ, व नसा दुवं व नं चाय् बाइ चान्स व चाय् चाला वने फु। अय्‌जूगुलिं जिम्मा काये फइ मखु धाल, अय्‌सा अपरेसन याके मखु धाल। अनं लिहां वयाः जि एकदम बांलाः हाइ क्लासय् तयातःगु खः जितः। त झी थौंकन्हय् थन उखुन्हु जि अन हरिसिद्ध अस्पतालय् च्वना नि, छगू बेडया 13,000 काः। व बेड स्वये ला गन खः गन बांलाक जितः तयातःगु। अय्‌जूगुलिं जि लिहां वयाः कीर्ति सक्व वल। थौं कीर्ति सक्वया छकूचा गुणगान यानागु खः उपासिका खला। जि ला व भुवनयात धयागु, थौं ला कीर्ति सक्वया नामं नं छकः पुण्यानुमोदन याये माली ला धयाबलय् थौं बांलाः दिं ठ्याक्कै तिथि लानाच्वन खनी का। स्यू तिथि स्यू ला? कीर्ति सक्वया तिथि का, मरु दिं। थाइ बाम दु। तसकं बांलाः व मालिस याकू जितः। ल, धन्दा कया बिज्यायेमाः भन्ते जिपिं दु दादा। थ्व बुरापतिचां थुलि बांलाक व मालिस यानाबिल। तसकं बांलाक। तर व न्हिनय् ध्यान च्वनीम्ह जुल का। 10 न्हु ला 15 न्हु तक धम्मकाय बियाः ध्यान च्वनीम्ह जुल। अले थुके जितः अपरेसन याकेगु मखु धयाः दत्तजीव भन्ते धाःगु बखतय्, आः झीगु आयुर्वेदिक डाक्टर न्यंगु बखतय् जिं लंका बी धाल। वइथाय् जि वनेमाल। व न्हिनय् लिहां वइगु, जि सुथय् हवाईजहाजय् च्वनाः त्रान धयाथाय् वनेमाःगु। यदि जि त्रानय् मवं जूसा, सायद कीर्ति सक्व जितः सेवा यानाच्वनी खः ला धयागु मतिइ वःगु का। व पुखुली दुने सी मखु थें च्वंगु का जिं स्वइबलय्। थ्व जिं धयाच्वना। सुथय् जि हवाईजहाजय् च्वनाः वने धुन, व ध्यानं दनाः न्हिनय् 5 बजे ति वइ जुल। जि जक मखने साथं हे छु जुल भगवान जाने का। मेपिन्सं सा राम जाने धाइ, जिं चाहिँ भगवान जाने धाइ। जि जक मखने साथं हे वया मनय् छु वल, छु वल, मस्यू जिं, फितिक्क मसंसे, थन बाखं खला। फितिक्क मसंसे ध्यानं दनाः वया, लिहां वया, हानं ध्यानय् च्वंगु का कीर्ति सक्व। फितिक्क मसं सिँ थें दनाच्वंगु व, अथे फेतं ध्यान यानाच्वंगु, फितिक्क मसं। 12 बजे जुल, भोजनया टेम जुल, अय्‌नं मदं। अले लिपा छु मतिइ वल थें व दनाः व च्वनाच्वंथाय् वन। मुल अन वनाः, अन आः व थाइल्यान्ड ला पलेस्वां यक्व दु, पुखूत यक्व दु। व अन वनाः गय् गय् जुल मस्यू। पुखुलिइ क्वब्वानाः सित धयागु खबर वल। ल। सित धाल, जितः नं खबर वल तांगय्। आः छु याये, छु याये जुल, अन च्वंम्ह भन्ते नं साप ग्यात। व गन च्वनाच्वंम्ह भन्ते खः नि, व भन्ते साप ग्यात। अब दत्तजीव भन्ते जितः ज्वन का, बोधिसंघ आः छंगु ल्हाः का, छं गथे फु अथे याये धाल। छं नेपालय् म्हस्यूपिन्त व म्हस्यू जिं। होला, वइत फोन यायेका जिं भन्ते। धन्दा कयाबियां फोन याना, आः इमि हानं मति, लास नेपालय् हयेदेउ मति यानाच्वन। तर जितः गन तक लगे जू, थाइल्यान्ड वःपिन्सं कीर्तिचक्रया लास गय् याना छ्वय्कल स्यू खला? गय् च्वं? हँ? मस्यू ला? अहो। झी थन शमशानय् हयाः उया छ्वइ। गय् बांलाः, आः वंपिं थन मवः थें च्वं जिं स्वइबलय्। सु, छ वःगु दु खला? छ वयागु दु ला? का छं छकः धाये, बांलाः कि बांमलाः? हँ? वः खला? प्रमुख जि खला, ओके। दकलय् न्हापालाक मि तयाम्ह जि, अथे तयागु खला। सय्‌तुना दु ला, हला। अले, अय्‌जूगुलिं का नेपालय् छिमिसं झी काये मते ने। झ्याउ। यक्व झ्याउ। झमेला। अय्‌जूगुलिं जलें थन हे दाह संस्कार याना छ्वये धकाः वचन कयाः, अले तिनि भन्तेपिं नं च्वंपिं भन्तेपिं याउँक चाल का। थ्व छगू पुण्य जिं याये खं का, थ्व कीर्तिचक्र मदुसां नं। तर वइत दाह संस्कार याःगु स्वयागु बखतय्, ए उपासिका, छं छकः धा गय् च्वं? हँ? गुलि दु भन्तेपिं? हँ? अनागारिकापिं गुलि दु? उपासक उपासिकापिं गुलि दु? व भाग्य दु नि, दाह संस्कार याये भाग्य, कीर्तिचक्र नेपाः वःसा 100 ब्वय् छब्वय् दइ मखु का। वय्‌कः ह्वाँय् ह्वाँय् च्वाँय् च्वाँय् फइ। व ख्वइन गुबलय् तक? शमशानं ल्याहां मन्त। हला? तर अन याःगु दाह संस्कार खनागु बखतय् ला कीर्तिचक्र ला सापय् भाग्यमानी ताय्‌का। तःधंगु कथं पुण्य कर्म यानाब्यु अन च्वंपिं भन्तेपिन्सं। यक्व धिबा खर्च जू। यक्व हे जुइमा, अय्‌जूगुलिं थ्व छकूचा खँ छलपोलपिन्त कनामेत कारणं मखु। व नेपालय् वयाः सेवा याये धाःम्ह का, खय्‌त भगवानं नं जितः बराबर भन्ते जि सेवा याये मानि धयो, व सेवा जक याये मानि धयो। बुद्ध धम्म संघ जुमय् जक लगे जुयाच्वन का व। यक्व हे जुइमा उपासक उपासिकापिं, थौं कीर्तिचक्रया गुण नं लुमंके, मरे न्ह्यः तक जितः सेवा याःम्ह पति व। व सेवा याये धयागु निथी दु का, उपासक। मनंनिसें खन याइगु सेवा छगू दु। क्यनेगु निंतिं याइगु सेवा छगू दु का। व जिमिसं स्यू का। थ्वं सेवा यानाच्वंगु, क्यनेगु निंतिं सेवा यानाच्वंगु ला, दुनुगलंनिसें सेवा यानाच्वंगु, व लनि मखु जि। बिहारय् वइपिन्के। थ्वं दुनुगलंनिसें यात सनाच्वंगु ला क्यनेत यानाच्वंगु। व क्यनेत यानाच्वंपिं व्यवहार अलग सी दु का। हला, दुनुगलंनिसें यानाच्वंपिं व्यवहार अलग सी दु का। अय्‌जूगुलिं कीर्तिचक्र नं क्यनेगु निंतिं मखु का। दुनुगलंनिसें मनंतय् यानाच्वंगु। अय्‌जूगुलिं आः जिं ला मस्यू, मरणकालय् भगवान बुद्धया उपदेश अनुसार मरणकालय् छु निमित्त वइ, छु मनय् खँ ल्हाइ। लुमंकातय् उपासक उपासिका, मरणकालय् सी न्ह्यः मनय् वयाच्वंगु खँ वा खनेगु दु का निमित्त धयागु। व निता मध्ये छता दयाच्वनी। आः छु निमित्त वय्‌कल, छु मनय् खँ ल्हाय्‌कल, व मन्त, व झीसं मस्यू। यक्व हे जुइमा न्ह्याथें जन्म कासन्तपिं नं आवुस कीर्तिचक्र खथाय् भिंथाय् लानाः बुद्धं कनाबिज्याःगु ज्ञानया खँ न्यन। कीर्तिचक्र प्रमुख झी सकसिनं हे निर्वाणयात लाभ याना काये फयेमा धकाः आशिका याना साधुवाद बियागु। सकसिनं ल्हाः निपा बिन्ति याना बिज्याहुँ, ल्हाः निपा बिन्ति यानादिसँ। छलपोलपिं सहित कीर्तिचक्रयागु मंगल कामना यानाः जिं परित्राण पाठ याना हये, एकचित्तं न्यना बिज्याहुँ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला, एस भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञक्खेत्तं लोकस्साति। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बदुक्खो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। करणीयमत्थकुसलेन यन्तं सन्तं पदं अभिसमेच्च सग्गो उजू च सुहुजू च सुवचो च सुमधु अनतिमानी सन्तुस्सको च सुभरो च appakicco च सल्लोकवत्ती सन्तीन्द्रियो च nipako च appagabbho kulesu na migiddho. Na ca khuddaṃ samācare kiñci yena viññū pare upavadeyyuṃ. Sukhino vā khemino hontu sabbe sattā bhavantu sukhitattā. Ye keci pāṇabhūtatthi tasā vā thāvarā vā anavasesā dīghā vā ye vā mahantā majjhimā rassakā anūkatthūlā diṭṭhā vā ye vā adiṭṭhā ye va dūre vasanti avidūre bhūtā vā sambhavesī vā sabbe sattā bhavantu sukhitattā. Na paro paraṃ nikubbetha nātimaññetha katthaci naṃ kañci byārosanā paṭighasaññā. Naññamaññassa dukkhamiccheyya. Mātā yathā niyaṃ puttaṃ āyusā ekaputtamanurakkhe evampi sabbabhūtesu mānasambhāvaye aparimāṇaṃ. Mettañca sabbalokasmiṃ mānasambhāvaye aparimāṇaṃ uddhaṃ adho ca tiriyañca asambādhaṃ averaṃ asapattaṃ. Tiṭṭhañcaraṃ nisinno vā sayāno vā yāvatassa vigatamiddho. Etaṃ satiṃ adhiṭṭheyya brahmametaṃ vihāramidhamāhu. Diṭṭhiñca anupagamma sīlavā dassanena sampanno kāmesu vineyya gedhaṃ. Na hi jātu gabbhaseyyaṃ punaretīti. Etena saccavajjena sotthi te hotu sabbadā. Etena saccavajjena sabbadukkha vinassatu. Etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. Yandunnimittaṃ avamaṅgalañca yo cāmanāpo sakuṇassa saddo pāpaggaho dussupinaṃ akantaṃ. Buddhānubhāvena dhammānubhāvena saṅghānubhāvena vināsamentu. Dukkhāpatā ca niddukkhā, bhayāpatā ca nibbhayā, sokāpatā ca nissokā hontu sabbepi pāṇino. Ettāvatā ca amhehi sambhataṃ puññasampadaṃ sabbe devānumodantu sabbasampattisiddhiyā. Dānaṃ dadantu saddhāya, sīlaṃ rakkhantu sabbadā, bhāvanābhiratā hontu, gacchantu devatāgatā. Sabbe buddhā balappattā, paccekānañca yaṃ balaṃ, arahantānañca tejena rakkhaṃ bandhāmi sabbaso. Nakkhattayakkhabhūtānaṃ pāpaggahanivāraṇaṃ parittassānubhāvena hontu tesaṃ upaddave. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. जुइ, छाय् ह्वल जुइ पलेस्वां। धरती सिल जुइ बुलयुगु रत्न, अले ह्वल जुइ मनस्वां। धरती सिल जुइ बुलयुगु रत्न, अले ह्वल जुइ मनस्वां। गौतम छाय् जुल छु मदु छु मदु थें लाय्कू थःगु दुसं। गौतम छाय् जुल छु मदु छु मदु थें लाय्कू थःगु दुसं। वं थुल छु मखु दु धकाः धायेगु लःपं खः सकतां। वं थुल छु मखु दु धकाः धायेगु लःपं खः सकतां। लःपं खः सकतां। बुद्धं धयाच्वन मज्यू मज्यू न्ह लाय्कू त्वःते फुसं। बुद्धं धयाच्वन मज्यू मज्यू न्ह लाय्कू त्वःते फुसं। अहंकार हे सुनां मत्वःती बुद्ध व जुइ मखु न्ह। अहंकार हे सुनां मत्वःती बुद्ध व जुइ मखु न्ह। बुद्ध व जुइ मखु न्ह। बुइवं गौतम गय् न्याये सल जुइ, छाय् ह्वल जुइ पलेस्वां। बुइवं गौतम गय् न्याये सल जुइ, छाय् ह्वल जुइ पलेस्वां। धरती सिल जुइ बुलयुगु रत्न, अले ह्वल जुइ मनस्वां। धरती सिल जुइ बुलयुगु रत्न, अले ह्वल जुइ मनस्वां। बुइवं गौतम गय् न्याये सल जुइ, छाय् ह्वल जुइ पलेस्वां। बुइवं गौतम गय् न्याये सल जुइ, छाय् ह्वल जुइ पलेस्वां। धरती सिल जुइ बुलयुगु रत्न, अले ह्वल जुइ मनस्वां। धरती सिल जुइ बुलयुगु रत्न, अले ह्वल जुइ मनस्वां। धर्मकेतन न्हापाया जन्मया पुण्य दुपिं माः। न्हापाया जन्म पुण्य मयाःपिन्सं थ्व पुण्य याकने मखु। संस्कार बांलाः न्हापाया जन्मया। अय्‌जूगुलिं थौं छलपोलपिनि छगू संस्कार पूर्व जन्मय् बांलाःगु कारणं यानाः थुगु जन्मय् नं मलाःसां नं यलंनिसें थन थ्यंक बिज्यानाः झायाः गुगु सश्रद्धा चित्तं पुण्यकर्म यानाः, थ्व पुण्यकर्म यानाच्वनागु पुण्य प्रतापं आवश्य कीर्ति सत्त्व प्रमुख थन बिज्याःपिं झाःपिं मां, बा, दाजुकिजा, तताकेहेँ, धर्मपासापिं, यदि सुं लुमंके माःपिं दुसा लुमंका बिज्याहुँ, लुमंकादिसँ। इमित सद्गति लायेमा, दुःख मुक्त जुइमा, निर्वाणयात लाघाना काये फयेमा धकाः आशिका याना। सकसिनं न्हापां पुण्यानुमोदन याना छ्वयेकने। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि पुण्यसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। कम्मेन मा मे बाल समागमो शतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुण्यं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुण्यं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुण्यं सब्बे सत्ता सुखिता होन्तु। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च अथ निब्बानसम्पत्ति इमिना ते समिज्झतु। साधु, साधु, साधु। न्हापालाक सम्यक सम्बुद्धयात वन्दना। थन ब्रह्मचर्य बुद्ध विहारय् च्वनाबिज्याःम्ह वसपोल श्रद्धेय बोधिसेन महास्थविर भन्तेयात वन्दना। थन कार्यक्रम नाप झी नाप बिज्याःम्ह वसपोल श्रद्धेय अनुपमा गुरुमांयात नं वन्दना। नाप जुम परिवारपिं सकल धर्मपासापिन्त नं भिं मंगल मैत्री। नाप आः थौंया कार्यक्रमया ज्याझ्वः अनुसारं झी थन वसपोल भन्तेथाय् भोजन दान कार्यक्रम बुद्ध धर्म संघ जुम परिवारया पाखें जूगु खः। आः वसपोल भन्तेत चाहिँ झीसं थन ब्रह्मचर्य विहारय् झी सकसिया बुद्ध धर्म संघ परिवारया पाखें थन विहारयात चाहिँ नि सकल धर्मपासापिनिगु, जुम परिवारया पाखें वसपोल भन्तेत 40,800 झीसं मुंकाः दान यानागु जुल। नापं नेवाः छगू नं चाहिँ नि बीगु जुल। आः वसपोल भन्तेत लःल्हाना बिज्यायेत चाहिँ नि झी सुन्दा वा का।